तो दोस्तों, कैसे हो? उम्मीद करते अच्छे होगे, हम भी अच्छे हैं। तो हम तो भाई रक्षाबंधन पे अपने घर ने गए नहीं थे, क्यों हमारा तो यही घर है, जहाँ परदेस में रहने लाग जाओ तो वही घर हो जाए। और हम तो गए नहीं थे। कल एक मोटरसाइकिल खोली थी, फिर इसकी खोलने में बड़ी खाज माची थी, जब हाथ में बहुत ज़्यादा खाज माची जाए थी। फिर इसके मारे थोड़ी सी खोली थी कल, फिर आधी खोली, आधी ना खोली। इतनी तो ये चाबी धरी है, दिखाएं, इतनी बहुत सी चाबी है। फिर इतना तो ये खोल के धर राखी है, उतनी वो खोल के धर राखी है। देखिए, ये खोल के धर राखी है सारी, बहुत ज़्यादा, इतनी खाज माचे जाए थी बहुत। हमारी लाडो रानी आपसे बाय करती हैं। तो कि हमें ढेर सारो प्यार दियो अपनो, हमें लाइक करियो, शेयर करियो कि हम भी भाई गरीब हैं, कबाड़ी का काम करके गुजारा करें। आज कुछ काम नहीं करेंगे कबाड़े का, क्यों कल काम करा था, उसी से इतनी खाज माचे जाए। वो बोल्या करे, जितना मज़ा खुजाने में और जितना मज़ा खाने में नहीं है, उतना मज़ा खुजाने में। तो बहुत सारी खाज माचे जाए कि वो कल काम करते रहे। मैं अड़ंगा तो सारी तरफ कल कराए, फिर जब वे खाज माचने लाग जाए कि वे सारा चुंग चुंग के लाए ना, कहीं कहीं पड़ा है उठा के लाए, कहीं कहीं से उठा के लाए। जब भी मैं खाज माचने लाग गई थी पूरे शरीर में, नू दाने से हो रहे थे सारे। रात दिखाएंगे, मैं तो यही काम करा करे। देखो इस तरफ ने पतरा रहा, ये पीपे पापे मोस्या करें, कदे टीन ने काट्या करें, कदे कुछ करा करें, इन्हीं की छटाई करे करें। देखो यही काम करा करें हम। आधे कट्टे कुट्टे बांध्या करें, सारे पड़े हैं, ये भी चुंग चुंग के लाया करें कट्टे, सारे रोड पे फेंक दें, कहीं किसी के सहारे से फेंक दें। यही कट्टा लाया करें चुंग चुंग के। माता बोतलें दिखा मैं, ये कांच की बोतल हैं। इनके पहले इनके जे ढक्कन काटनो पड़ता है, फिर जे भरनी पड़ती, गिनती गिन, एक एक करके गिन के भरी जाती। पहले इन्हें चाकू से काटो, फिर इनमें भरा। देखो कितनी खूब आए थे, पूरी मेहनत करनी पड़ती कबाड़े के काम में, जब दो पैसे बनते। मैं तो देख कितनी महंगी महंगी है। अब तो सारी गोदाम में इकट्ठी कर राखी है जी, एक दो दिना में भराएंगे, जब दिखाएं इन्हें काटेंगे, फिर इन्हें भराएंगे कट्टा में, कट्टे में घाल्या करें सारे ने काट के। किल देखता जो कबाड़े में निकल आई थी, मल्लली किता है, है ना? चला लेगी नहीं, मल्लली किता साइकिल लेकर आई थी कबाड़े में, जिन्ने जाके हम चला लेंगे। बड़े मानस नहीं बैठा करे, नमः शिवाय बोल्या करे, पैर के ऊपर पैर चढ़ा के बैठी। हाँ, बोल दो, बोल दो नमः शिवाय। देख लो, छोटी बच्ची इतनी वो करे जाए, बोल दो। आरती है बहुत ज़्यादा। हम रोटी बनाए तो रोटी बनाने बैठ जाएगी, बर्तन धोए तो हम बर्तन धोने बैठ जाएंगे। बता, इतनी छोटी सी है, सारा काम करने बैठ जाए हैं, काम करवा लेती हैं मम्मी को, चला ले तो। साइकिल में लागी, मैंने कही इन्हें आज खिला लें थोड़ी बहुत देर तक, काम तो रोज ही का है, एक दिन की छुट्टी हो लेगी तो के जाए। आज हमने रोटी सब्जी भी ना बनाई, अब जाके देखेंगे रोटी सब्जी बनाएंगे। दो बच्चों की तो बना दी, वो तो चले गए स्कूल में। हमारी कई जन की रह रही है। देखो साग सुग सब्जी तो आती ना आज सुबह ही सुबह। तो हम आ लिए अपनी किचन में, ये रही हमारी किचन। तो देखते आज कुछ सब्जी है कि नहीं, कि आज लाल मिर्च की सब्जी बनानी पड़ेगी। कुछ ना है सब्जी आज, आज कुछ भी ना है सब्जी, आज क्या बनाएंगे? आज लाल मिर्च की चटनी बना लेंगे। ये रही लाल मिर्च, इसी की चटनी बनाएंगे। इन्हें थोड़ी धूप में धर दें जब तक ये सूख जाए। और तो कुछ ना है बनाता है। सांझ के थोड़े चावल धरे थे, अगर खराब ना हुए होंगे चावल, तो सांझ के चावल धरे थे पीले, पर ये छोक लेंगे थोड़े बहुत, तो ये सारे ता हो जाए खान ता। यही हमारी छोटी सी किचन रही, मैंने यहीं बना रखी है। ये रहा चूल्हा, गैस ख़त्म हो जाता है, इस पे बना ले रोटी। वीडियो अच्छा लगता हो, हाँ, कमेंट में ज़रूर बताइयो, लाइक करियो, आप शेयर करियो हमारे वीडियो के, ताकि हमारे ताई भी आप लोग आगे बढ़ाओगे। जब हम बढ़ेंगे, हम भी एक मजदूर हैं, आप लोग सपोर्ट हमारे ताई करोगे जब भी हम बढ़ेंगे आगे। आप लोग सपोर्ट नहीं करोगे तो हम कैसे बढ़ेंगे आगे? इसलिए वीडियो यहीं तक एंड करते हैं। ये तो मसाला पीसने लगी, ओ आँख में लगी आएगी।